तो आम से दिन ईशानेश्वरी मंदिर में बुली सारिकी पूजा कर सारिकी फेरला बेलू बाटर मो बड़ बापांकर मझिया झील घर तार ये से जगह किणिकी गोटे घर किणी बिला मझे तो मत भल लगे समस्त से डाकी टे बुलीज मो घरे आम भुवनेश्वर आसीचु बहुत भल लगुला मुझे भिड बनईली कहीं एमतिया घर तो सब भुवनेश्वर तो बड़ बड़ घर गहल चहल माहौल यहाँ बहुत बिल मझे शांत परिवेश गोटे घरटे कर बढ़िया लगुला से मुझे बुली बुली भिड करदेली आईटा तार द्वार एंट्री आ भितर आम घर भितर पशिलु टे बुली बुली भिड करदेली कांथ माटीर थिला आ तल प्लास्टर करदेछि ऊपर आजबेस्ट पकईछि एठी आम बापा माँ सब बसते आउ खुशबू तार डिया मारुला दौड़ी बुलूला से रोसे बसई दी समस्त आम माँ मु तो खाइबानी आम घर को पलैबू बाकी बापा आ मोर मझिया भौणी खाइबे सीता तो आम समस्ते ये बुलिलु कबाट कांथ मत बहुत खुशी लगुला देखिकी आमर भी एमती पुराणा घर थिला भांगी देचु नुआ घर करूँ तापर ये मैंने रोसईबास लगी धान सब अमल करके थोड़ी ये आम भूमि खुशबू बस पड़ी खटरे तापर आम पशिलु तार छोट छोट घर सब कर चार्टा झील तार ना तीनटा झील तार एमती ट्यूबवेल आम गाँव में समस्त तार भी अच्छी बड़ी पारिकी सुखी से तापर यहाँ गोटे कौन घर कर जानी छोटियाटा आपर एमती छोट छोट सब घर करम घर बुलिलु बुली सारापर भल लगे क्या भल लगे कहे कमेंट करेंगे एटा ता खला बाड़ी बहुत भल लगुला बुली बुली छोट छोट कंदी कंदी घर तापर आम घर पट प्रवेश करके सेपट को गलु बाड़ी पटू दांड दुआर बाड़ी पटू बाड़ी पट कबाटर गलापर ता बाड़ी पटे खाली बिल ही बिल एत सुंदर पवन आसूला ना खरा दिन बहुत भल लगे एमती बुलाबुली कर सारापर आम समस्ते ये मो भौणी हिरिका ठियाइंट आए से घर भौणी घर यहाँ बापा तापर आम पलि आसिलु फेरिकी से रहिले ये से धान पानी पकईला सीझेब बोली काढ़ुले पलि आसला घर को भिडियो भल लगे लाइक करेंगे कमेंट करेंगे चैनल को सब्सक्राइब करदेवे रही।